भैया पगला गे का? मोबाइल चोरी हो गे तिहर। हाँ सर। का बात हे भैया, भारी खुश नजर आत हस। अरे दे, दोस्त के बर्थडे में जाना हे और बेटी आहे त उहचे जाना हे बर्थडे में भी। सुन तो गा। काय जी? दरहाली मड़ई के डहन जावत हे जी। एती हे जी। भैया, ये तो मोबाइल ले चोरी करके भाग गे। भैया, ये भैया पगला गे का? मोबाइल चोरी हो गे तिहर। हाँ साथी। भैया, हाँ। कैसे भैया, तोर मोबाइल चोरी हो गे तिहर हाँसत हस? अरे हाँसेच के बात हे, उमन ल लगत होही पकड़ान नहीं कहिके। मोर बटन में सीसीटीवी कैमरा लगे तेला थोड़ी ना जानत हे। कल देखबे थाना अंदर। अबे ओकर बटन में कैमरा लगे हे बे। अब चल बे ओकर मोबाइल वापस करबो। ए भैया तोर मोबाइल धर। भैया हमन मजाक करत रहेन, चोरी नहीं करत रहेन, पुलिस ल मत बता। मजाक करत रहो? महूँ मजाक करत रहो। मोर बटन में कोई कैमरा वैमरा नहीं हे। सही किया, तोर बटन में कैमरा वैमरा नहीं हे? अरे नहीं हे रे, देख खुले मस्त गोलू बना नहीं मन ला। हाँ। चल चल गाड़ी बढ़ा। हैं? भैया, ये मन तो मोबाइल धर के फिर भाग गे। गए भैया ह सदमा म चल दे, तइसे लागथे। हाँ हिरवानी भैया, ते फोटो भेजे, ते मन पकड़ा गे, जल्दी आ। हाँ, नमस्ते सर। हाँ, नमस्ते भैया। कहाँ हे सर पकड़े ते मन ह? ए रे भैया, अभी एकर मन के खातिरदारी करबो। भैया, मोला समझ नहीं आइस, ए मन कैसे पकड़िस तेला। अरे, ते नहीं जानस, मोर बटन में नहीं रहिस कैमरा, मगर ओकर खंभा में सीसीटीवी कैमरा लगे रहिस हे। उहे पकड़ाए। मानना पड़ी भैया तोर चालाकी ला। ए रे तुम्हर मोबाइल। अच्छा सोरबे सरे मन ला। पढ़ाई लिखाई करती ते मोबाइल चोरी करत।